हरि ओम। ओम गणानां त्वा गणपतिगुं हवामहे कविं कवीनाम् उपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणस्पतान शृण्वन्नोतिभिः सेदसादनम् प्रणो देवी सरस्वती वाचेभिर्वाजिनीवती दीनामभित्रियवतो गणेशाय नमः सरस्वत्यै नमः श्रीगुरुभ्यो नमः हरि ओम। हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावः तां महावः जातवेदो लक्ष्मीं मनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं गामश्वं पुरुषाणम् अश्वपूर्वां व्रतमध्यामस्ति न आध प्रबोधिनीं श्रियं देवी मुहह्वये शेर्मा देवी यशथाम् आं सोऽस्मितां हिरण्यप्रागाराम् आर्द्रां ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिवो पद्मये श्रियं चन्द्रां प्रभासां यशसा ज्वलन्तीं श्रियं लोके देवजुष्टामुतारां तां पद्मिनीं शरणमहं प्रपद्ये अलक्ष्मीर्मे नश्यतां त्वां वृणे आदित्यवर्णे तमसोऽजि जातो वनस्पतिस्तव वृक्षोदबिल्वः तस्य फलानि तपसानुदन्तमायान्तराख्या वाख्या अलक्ष्मीः उभयतु मां देवसः कीर्तिश्च मणिना सह प्रातर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिमिद्धुं ददातु मे श्रुत्तिपासामलां ज्येष्ठामलक्ष्मीर्नाशयाम्यहम् अभोधिमसमर्थ्यं च सर्वान्युन्नत मे गृहात् कन्धद्वारां दुराधर्ष्यां नित्यपुष्टां करीषिणीम् ईश्वरेघुं सर्वभूतानां तामिवो पद्मये श्रियं मनसः काममागोतिं वाचः सत्यमशीमहि पशूनां रूपमन्नश्च महिष्येर्चेदां यतः कर्धमेन प्रजा भूता महि सम्भव कर्धमां श्रियं वासय मे कुले मातरं पद्ममालिनीम् आवश्रुतन्तु सिग्धानि चिक्लित्वसमे गृहे न च देवे मातरं श्रियं वासय मे कुले आर्द्रां पुष्करणीं पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावः आर्द्रां यष्करणीं यष्टिं सुवर्णामेव मालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावः तां महावः जातवेदो लक्ष्मीं मनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं गामश्वं पुरुषाणम् यस्सुचि प्रयतो भूत्वा जुहुयादाज्यवन्महं श्रियः पञ्चदशर्च श्रीकाम आशततं जपे पद्माने पद्मौरो पद्माक्षी पद्मसम्भवे भजस्य पद्माक्षी येन सौख्यं लभाम्यहम् अश्वत्थायी गौधायी धनधायी महाधने धनमे दुष्टतां देवी सर्वकामाक्षदेहि मे पुत्रपौत्रं धनं धान्यं मस्तक्षादिकपुंव्रतं निजानां भवसि माता आयुष्मन्तं करोतु मां धनमग्निर्धनं वायुः धनं सूर्यो धनं वसो धनमिन्द्रो बृहस्पतिर्वरुणं धनमश्नुते वैनते सोमं पिबतु वृत्रः सोमं धनस्य सोमिनो महं दधातु सोमिनः न क्रोधो न च माच्छर्यं न लोभो न शुभामतिः भवन्तु कृतपुण्यानां भक्तानां श्रीसोक्तं जपेच्चतः वर्षन्तु ते विवावरी दिवो अभ्रस्य विदुतः रोहन्तु सर्वबीजान्यपब्रह्मदिवोजिः पद्मप्रिये पद्मिनि पद्महस्ते पद्मालये पद्मदलाय दाक्षे विश्वप्रिये विष्णुमनूनुकूले तत्पादपद्मामहि सन्निधस्त्वा या सा पद्मासनस्था विपुलकटितटी पद्मपत्राय दाक्षे गम्भीरावर्तनाभिस्थनभरणमिता शुभ्रवस्तोत्तरीया लक्ष्मीर्दिव्यै गजेन्द्रियै मणिगणखचितैः स्नापिता हे मुकुम्भैः नित्यं सा पद्महस्ता मम वसतु गृहे सर्वमाङ्गल्ययुक्ता लक्ष्मीर्षीरसमुद्रराजधनयां श्रीरङ्गदामेश्वरीं दासे भूतसमस्तदेवनितां लोकैकदीपां गुरां श्रीमन्मन्दगडाक्षलब्ध विभव ब्रह्मेन्द्रगङ्गाधरां त्वां त्रैलोक्यकुटुम्बिनीं सर्जितां वन्दे मुकुन्दप्रियां
सिद्धलक्ष्मीर्मोक्षलक्ष्मीर्जयलक्ष्मीर्सरस्वती श्रीलक्ष्मी वरलक्ष्मीश्च प्रसन्ना मम सर्वदा वराङ्कुशो भाषमभेदिमुद्रां करैवहन्ते कमलासनस्थां बालार्ककोटिप्रतिभां त्रिनेत्रां वदेहमाद्यां जगदीश्वरीं त्वां सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके देवी नारायणि नमोऽस्तुते नारायणि नमोऽस्तुते नारायणि नमोऽस्तुते सरसिलये सरोजगस्ते धवलतराशुकुन्दमा आल्यशोभे भगवती हरिवल्लभे मनोज्ञे त्रिभुवनभूतिकरि प्रसीद मह्यं विष्णुपत्ने क्षमा देवी माधवी हे माधवप्रियं विष्णोः प्रियसखी देवी नामाम्यञ्चितवल्लभं महादेव्ये च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् श्रीवर्चस्य मायुश्च मारोहोग्यमावृद्धाद्वमानमय्यते धान्यं धनं पशुं बहुपुत्रलाभं सततं संवत्सरं दीर्घमायो ॐ मेधा देवी जुषमाणा न आघात् दुष्वाची भद्रा सुमनस्य माना त्वया जुष्ठानुदमाना दुरुक्तान् बृहत्वदेम विदते सुवीराः त्वया दुष्टर्षिर्भवति देवि त्वया ब्रह्मा गतश्रीहृदत्वया त्वया दुष्टश्चित्रं विन्दते वशुसानो दुषत्पत्रविणो नमेदे मेधाम् इन्द्रो ददातु मेधान् देवे सरस्वती मेधाम्य अश्विना उभावादत्तां पुष्करस्रजाम् अप्सरासुतया मेधागति जन्मनः देवी मेधा सरस्वते सामा मेधा सुरभिर्जुषतागुस्वाहा आमा मेधा सुरभिर्विश्वरूपा हिरण्यवर्णां जगति जगम्याम् ऊर्जस्वते वयसा बिन्वमाना सामा मेधा सुप्रतीकादिशन्थां मयि मेधां मयि प्रजा मयि अग्निस्तेजो ददातु मयि मेधां मयि प्रजा मयेन्द्रियं ददातु मयि मेधां मयि प्रजा मयि सूर्यो भ्राजो ददातु हंसाय विद्महे परमहंसाय धीमहि तन्नो हंस प्रचोदयात् ॐ सहना भवतु सहनो भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै ॐ शान्ति शान्ति शान्तिः श्री गुरुभ्यो नमः हरिः ओम् भजो गणनायक गजवदना भजो गणनायक गजवदना भजो गणनायक गजवदना मंगलदायक शुभचरणा मंगलदायक शुभचरणा भजो गणनायक गजवदना भजो गणनायक
रंग रंग जाऊं ताई माँ, रंग रंग जाऊं ताई माँ, पहाड़ा वाली तेरा वाली माता
नाचो रे नटराज शिव शंभो
मुरारे ओ शांति शांति शांतिः समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु लोका भवन्तु शान्ति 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 जय बोलो भगवान श्री सत्य साई बाबा जी की।